अरे न्यू बोल्या, देश मालवा राजपुताणा, एक रमणीक शहर उज्जैन हुया। और किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। देश मालवा राजपुताणा, रमणीक शहर उज्जैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। देश मालवा, जिसे आज एमपी, मध्य प्रदेश कहते हैं, उज्जैन महाकाल की नगरी, वहां का राजा हुया गदरभ सेन। गदरभ सेन के कौन कौन हुया, के कहाणी बणी, सुणिए, सुणने की बात। जित बकरी पाणी पिया करती, उड़ै शेर पिया करता। शीलवती पानम देराणी, जिसको कह पतिव्रता। जेठा बेटा हुया भरतरी, दुनिया में चक्कर फिरता। मैनावंती, मैनावंती कन्या जन्मी, रूप न देख चांद डरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप न देख चांद डरता। नित पाप अर पुण्य न तोल्या करते। पाप अर पुण्य न तोल्या करते, जैसे चकवा बैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा गदरभ सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। राजा गदरभ सेन की शादी हुई पानमदे से। अभी दो संतान पैदा हुई, एक बेटा, एक बेटी। बेटा तो पैदा हुया, उसका नाम भरतरी धरा और बेटी का नाम धरा मैनावंती। मैनावंती कौन? अरे मैनावंती कन्या जन्मी। मैनावंती कन्या जन्मी। दिन दिन कला सवाई थी। धारा नगर के, धारा नगर के पदम सेन की गैल्यां करी सगाई थी। धारा नगर के पदम सेन की गैल्यां करी सगाई थी। धारा नगर के पदम सेन की गैल्यां करी सगाई थी। वेद विधि और मंत्र पढ़ के रंग ठाट ते ब्याही थी। उसके होया गोपी चंद, अरे उसके होया गोपी चंद, चंद्रावल कन्या जाई थी। उसके होया गोपी चंद, चंद्रावल कन्या जाई थी। इतना अरसा बीत भूप के, किम बीमारी बदखैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। बेटी हुई मैनावंती, धारा नगर के पदम सेन के ब्याही, उसके एक बेटा हुया जिसका नाम गोपीचंद रहा, एक बेटी जिसका नाम चंद्रावल, जो मूंगीपा बाबा के नाम से मशहूर है। सज्जनो, कुछ समय बीता, एक कहाणी घटगी राजा के साथ। क्या कहाणी घटी, सुणिए। गाम के गोरे बणे सरोवर, वृक्ष करे ठंडी छाया। एक जनाना, एक जनाना, एक मर्दाना, तालाब भूप ने बणवाया। राजा राणी नहाया करते, ईश्वर की फिरगी माया। मर्दाने में, मर्दाने में राणी नहा ली, जनाने में राजा नहाया। मर्दाने में राणी नहा ली, जनाने में राजा नहाया। गाम के गोरे जोहड़ बणा राखे, जनाना मर्दाना। राजा राणी गलती कर गए, मर्दाने में राणी नहा ली अर जनाने में राजा नहाया। वरुण देवता का श्राप लग्या अर श्राप तै के होया? उस राजा की तो राणी बणगी, हे रा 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 रा। राजा की तो राणी बणगी, राजा का गुडमैन होया। इसी रात शैतान का बेटा राजा गजराम सैन होया। इसी रात शैतान का बेटा राजा गजराम सैन होया। 9 महीने तक बहू बणा रहा। 9 महीने तक ही बहू बणा रहा। जब राजा को ध्यान हुया, अपणे मन में सोचण लाग्या, क्यूकर अड़ा भगवान हुया। राजा राणी चाल पड़े, दोबारा स्नान हुया। इतना ईश्वर जी की माया फिरगी, न्यू राजा परेशान हुया। ईश्वर जी की माया फिरगी, न्यू राजा परेशान होया। वरुण देवता के श्राप से राजा की शकल राणी की बणगी, राणी की राजा की बणगी, और 9 महीने तक बणे रहे, पता नहीं चला। नारद मुनि ने पाणी में परछाई दिखाई और दोबारा स्नान कराया, दोबारा असली रूप में आए। लेकिन राजा गंधर्व सेन मन में शरमा जाता है, दुखी हो जाता है, जिसके कारण हृदय की गति रुकगी, जिसे हार्ट अटैक कहते हैं, राजा की मृत्यु होती है। और इतना दुख दे दिया हर ने, ना राजा पे सहन हुया। इसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सैन हुया। इसी श्राप से रावण का बेटा राजा गंधर्व सैन हुया। बड्डा बेटा भूप भरतरी 14 विद्या पास हुया। जब राजा की मृत्यु हुई तो पानमदे को सती होणा था। पानमदे ने भरतरी को बुलाया। 6 साल का एक छोटा बेटा जिसका नाम विक्रम, विक्रमादित्य, विक्रमाजीत रख्या था, उस बच्चे का हाथ दिया भरतरी के हाथ में कि तेरा बाप तो मर गया, मैं सती हो रही हूं। भरतरी, विक्रम की आंखों में कभी आंसू मत आने देना। सती होने से पहले कवि के ख्याल है, कवि के बोल है। 14 साल का भूप भरतरी, 14 विद्या पास हुया। नारद जी ने कथा सुणाई, राजपाट में त्रास हुया। नारद जी ने कथा सुणाई, राजपाट में त्रास हुया। 6 साल का विक्रम था, माता का स्वर्गवास हुया। 6 साल का रे विक्रम था, माता का स्वर्गवास हुया। पिंगला राणी, पिंगला राणी ब्याह के लाया, आड़े ते यो सत्यानाश होया। पिंगला राणी ब्याह के लाया, आड़े ते सत्यानाश होया। पिंगला राणी ब्याह के लाया, आड़े ते सत्यानाश होया। अर मांगेराम हरि की भगती ओ, मांगेराम हरि की भगती ओ, दिन प्रतिदिन रैन हुया। इसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सैन होया। इसी श्राप से राजा का बेटा राजा गंधर्व सैन